नवा नवा बिजनेस खोले हंव सारा ल, कोनो कुकुर घलो नइ सूंघत हे। एको ठक काम बूता देवा दे भगवान, साले गुटखा खाए बर घलो पइसा नइ हे। अरे, काकर फोन आ? हेलो, हेलो, हाँ सर। भाई, मोर खेत के लकड़ी काटना रहिस हे, काम हो जाही का यार? हाँ सर, बिल्कुल काम हो जाही। ते बस बता कोन खेत के लकड़ी काटना हे, हमन तुरंत काम निपटा देबो। मिल गे, मिल गे, नवा काम मिल गे। अरे चलो रे, नवा काम के ऑर्डर आ गे हे, लकड़ी काटना हवे खेत में। अरे जल्दी चलो, सारा वो मन ढेरा बइठे रहिथे, चलो बे जल्दी। चलो रे, ये देख खेत हे, है ना, जतका लकड़ी दिखत हे मेड़ में, सब ला काटना हवे। आरी टंगिया धर के लाए हो? ते तो आरी लाना हे कि बताए नहीं अभी, हमन तो टंगिया बस धर के आए हन। सारा हो, लकड़ी का पंताई गोल हम काटहू, टंगिया भला धर के आए हो, आरी कोन लाही बे? एक ठो काम तुंहर से ढंग से नहीं हो सकत। चलो बे, जाओ लकड़ी काटो, मैं तब तक आरी मंगात हंव। हेलो छोटू, ते जल्दी वो बाड़ा खाल्हे वाला खेत हवे ना, तेला आरी ल धर के आ तो। अरे सारा बेटा हो, कोन हर मोर खेत के लकड़ी ल काटत हो रे? का हो गे गा? मोर खेत के लकड़ी ल काबर काटत हो यार? कोन तोर खेत हे? अरे यार, मोर खेत। देख, वो खेत वाले मोला बोले हे, लकड़ी मोर हरे, एला काटना हे कहिके, ते मैं एला पूरा काटहूँ। कइसे ओखर लकड़ी हे? ये लकड़ी मोर खेत के पार में हवय। चला, तुंहर काम ला बंद कर रे। अरे, ते मोला काबर चिल्लात हस यार? ते खेत वाले ल जाके बोल, मोला ये खेत के लकड़ी काटे के ऑर्डर मिले हे, मैं ओला काटहूँ पूरा, है ना? ते ओला बात करना हे त जा, ते खेत वाले से बात कर। अरे, काटव रे। कइसे काटहू लकड़ी तुमन ह? महूँ देखत हंव। देख, ते ज्यादा हमर मन से लाग मत, तोला प्रॉब्लम हे त ते जाके खेत वाले से बात कर। हमन काम धंधा वाले आदमी हरन रे भइया, हमन ला चुपचाप अपन काम करन दे। काटव रे। महूँ देखथंव तुमन ला एमे ले कइसे काट के जाथंव। हेलो, हाँ दरोगा जी। हाँ, हाँ, जा, जा, जेन ला बुलाना हे बुला ले सारा, अपन दाई दूल्हा ल घलो बुला लेबे। मोर खेत में आबे ते हा, ई मन बिना पूछे मोर खेत के लकड़ी ल काटत हवय। अरे काटव रे, देखथव सारा का करही ए ह, हमर पेट में लात मारही ए। भइया, लकड़ी कटा गे। अरे दादा रे। क्रिश का सुनेगा गाना। मर गे का यार?